सांगमाने आसंतु बनाइबा गोटा पोईपत्र पिठो पिठो बनाइबा आसंतु आम ए मसला प्रस्तुति करबा। एक बाउल नेबा, बाउल रे किछि बेसन नेबा, सेथिरे किछि हळदी, लंका गुंड, जीरा गुंड, धनिया गुंड, गोलमरिच गुंड, अल्प किछि लूण पकाई अल्प किछि पानी दे बेसन को भल भाबरे गोळाई नेबा। देखिबा बेसन जेमती बहलिया होइथिबो सेथिरे एबे आमे धोई रखिथिबा पोईपत्र को भल भाबरे मसला रे गोळाई नेबा। आमे गरम होइथिबा तेल रे पत्र गुडी को एही परि भाबरे पकाई नेबा। पत्र किछि समय भाजी हो सारिबा परे पत्र को एही परि भाबरे लेउटाई नेबा। तो एबे हमर प्रस्तुत होई सारिछि गोटा पोईपत्र रे पिठो। एबे आमे एक प्लेट को काढी नेबा। को काढी गरमा गरम परसे दियंतु गोटा पोईपत्र रे पिठो। आपण माने भी आपण मान घरे बनातु, केमिति लागुछि कमेंट करी हमकु जणांतु।